जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के आज के नए ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी ना दोपहर के 1 बज गे, तो जस्ट अभी खाना खाए हंव संगवारी हो। जस्ट खाना खाए बर निकाले रहे हंव संगवारी हो खाना ला, अउ लाइन बंद हो गे। फिर पूछ मत, इतना गरमत रहिस हे, अउ अभी अच्छे आवत हे दे लाइन ह। रात में बहुत ज़्यादा पानी गिरथे संगवारी हो, 2 दिन हो गे, अउ दिन में इतना ज़्यादा धूप रहिथे, अउ इतना गरमत हवे। अभी खाना खाए हंव संगवारी हो, बर्तन नइ धोवाए पूरा रखा हे, काबर कि मोला अभी एकदम गरमत रहिस हे, देख सकथो किचन में पूरा रखा हे। तो संगवारी हो, घर के पूरा पुट्टी मन खराब हो गे हे, तेला दिखाहूँ आप मन ला। चलो, एकदम ज़्यादा खराब हो गे संगवारी हो, पता नहीं, बहुत दिन तो हो गे लगथे, कम से कम 5-6 साल तो हो गे होही पुट्टी होए, एकदम खराब हो गे हवे, उखड़त हवे। दिखात हंव संगवारी हो, बैक करके दिखाहूँ आप मन ला। ये वाला दीवार ला नीचे नीचे मन थोड़ा होही, इसे थोड़ा इसने उखड़त हे संगवारी हो। ठीक है, ये ह थोड़ा ठीके छे, ये वाला दीवार ह, अउ ये वाला दीवार सबसे ज़्यादा उखड़े हे, दिखात हंव आप मन ला मैं ह। ये देखा संगवारी, पूरा ना इसने निकलत हवे पुट्टी ह, ये वाला दीवार के, अउ रूम अंदर के, अउ पूरा ना ऐसे नीचे नीचे में तो पूरा डहर के खराब हो गे संगवारी हो, देख सकथो कैसे दिखत हवे तेला। ये ह पूरा ना ऐसे निकलत हवे छिलका छिलका टाइप से, पपड़ी पपड़ी निकलत हे ये दे। अब एकर दोबारा का इलाज हे बताहू संगवारी हो आप मन। पुट्टी उखड़े के बाद का करे जाथे तेला। ये दे इसने फूल जाथे ना संगवारी हो, ये मा पूरा फूल गे हे, तहां निकल जाथे एकदम ऐसे। अउ रूम मन के भी वैसने होवत हे, सबो ह अंदर मन ह, मतलब अंदर के भी दीवार मन ह। ठीक है, दिखात हंव संगवारी हो, सब डहर वैसने ही होवत हे, पता होवत हे। बहुत दिन हो गे, तेखर कारण से होही शायद। ये भी पूरा डहर इसने हे संगवारी हो, दीवार ह तो। तो संगवारी हो, अभी मैं जाहूँ गाय मन ला पानी पियाए बर। बहुत ज़्यादा गर्मी संगवारी हो, ओमन एकदम प्यास मरथे। सुबह बस के पिए हे पानी, अउ 1 बज गे हे, पानी नहीं पिए हवे। ओमन ला पियाए जाहूँ पानी, तब आ लूँ, तब बर्तन ला मांजहूँ संगवारी हो। आप मन बने रहो ब्लॉग में। बहुत टाइम के कहत रहे हंव संगवारी हो, पानी पिया के आ जाथंव इसी, लेकिन अभी तक नहीं गए। मैं खुदे खाना वाना खाए ल धर लेंव, तो हम नहीं गे हंव। चलो संगवारी हो, जाहूँ। संगवारी हो, अभी ना बोर ला चालू करवा के आए हंव मैं ह। बाल्टी बस में लाए रहे हंव पानी, तेखर सेती मोला देवत हंव। वो पार ना संगवारी हो, एक ठो छोटे से ड्रम हे ना, ओमा भरथन हमन ह पानी गाय मन ला पियाए बर, काबर उहाँ ले नहीं डोहारन बार बार ऐसे कहिके। तो यही सो भरहूँ संगवारी हो पानी। अच्छा भराए हवे, ये दे पानी भराए हे दे ड्रम में, ये दे संगवारी हो, इही म भरथन। अउ बोर ला चालू करवा डरे हंव, नहीं भराए होही इसी करके। तो चलो संगवारी हो, मोला पानी दे देवे मैं ह। पियत हवे ये दे, ये दे छोटे वाला तो एकदम टाइम ले पीथे। साफ पानी ज़्यादा पीथे संगवारी हो एहा। अउ मैं हा धुआं ला लाए हंव ना, तो चीखत हवे साफ पानी कहाँ एला। अउ गाय मन ह ना साफ पानी नहीं पिए, मन ह धुआं नहीं पीथे। एकदम साफ पानी रहिथे ना, तेला पिए नहीं है मन। तो दोनों कोई ढार के दहा संगवारी हो, एक ठक ला देबे ना, तो एक ठन ह तो ये कर करके खींच खींच के ना अपन डोरी ल टोर डरथे। तो दोनों ल एक साथ देबे तब ठीक रहिथे। तो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में। मतलब मैं धोवन पियात हूँ, नमक डाल के देहूँ संगवारी हो, काबर कि सादा पानी ज़्यादा देहूँ। तो सादा सादा ल पिए नहीं, नमक डालहा तब फिर पी। अउ ना संगवारी हो, एदे ड्रम में आहे कोंढ़ा, इखर मन बर एदे, एखर पैक रहिस संगवारी हो, अतना कोंढ़ा ल खा डरे हे मन ह। अउ नमक ये दऊ हे बोरी म। अउ ये नमक बिना कोढ़ा के अउ पिया नहीं संगवारी हो मन ह। एमा डब्बा भी डलाए हे अंदर में, एमा डोम के निकालथन कोढ़ा ला। मन देखत हे कोढ़ा दिही इसी के। तो बने रहो संगवारी हो आप मन ह। निकाल लेथव कोढ़ा हर डब्बा में। अच्छा बनथे संगवारी हो, निकालत हे तो डाल दे। नमक भी मिक्स कर लेथव, नमक ला। जल्दी घुल जाथे ना पानी में, तब पीथे मन। अउ वैसे तो एकदम ज़्यादा प्यास मरथे ना, तो सादा पानी घलो पी लेथे संगवारी हो मन ह। मैं डाल के देहूँ। घोरत हव संगवारी हो कोढ़ा ला। ये है, ये तिहिला खावत हे, सूखा वाला कोढ़ा डाले रहे तेने ल खावत हे। देखो संगवारी हो, मन दोनों कैसे करत, जल्दी से नहीं देवत हे कि ओ दे, अब ये दोनों कोई उंडा दिही, उंडा देथे संगवारी हो मन, झगड़ा होथे, दोनों कोई एक साथ नहीं पिए। ओ दे, एक ठो पीस तो एक ठो हट गए। अब एक ठो ला वो बाल्टी में दहा, ये वाला गाय ला। पूरा पी डरिस संगवारी हो, देख कतना प्यास मरत हे। ये दे, एकदम पियत हे। ये वाला ह चीखत हे। अउ एक झन इतना प्यास मरत बेचारी हे, देखत हे कब दिही कि एक झन तो पी डरिस। इमा के ढार के दहा संगवारी हो ड्राम के ला।